रीना, ए रीना। सुणै है के? हाँ, सुणै सै, बोल। के धोया मांजी कै लाग रही तू? चा की घूंट बणाई थी। वो प्रदीप कड़ै गया? सोण लाग रह्या सै, और कित जा था। उन्नै जगाए दे, पर नहर कानी जा रह्या था मैं, पाणी आ गया अर उसकी बांध करवाए देगा। रात नै पाणी का वार सै, जब पाणी लाग गया ना तो बाड़ी का बुआरा हो जाएगा अपणा। फिर नू झांक्यां तै बताण लाग रह्या, आराम तै बता दे, अक पाणी आ रह्या सै नहर में, प्रदीप नै जगा दे। तो दिन में थोड़े काम सैं के, तन्नै न्यू बेरा बांध करवाणी, डोली कढवाणी। जगा दे बेबे, चल्या जागा, लाग जा तो दिखां किमे घूंट है, बाड़ी के खुड़ लिकड़ चल्या जागा कोनी, ल्या गेली मैं भी जांगा, एकला तै के हो सै, दोनों जावांगे, जिब जा की बात बणैगी। नहीं रात नै वो पाणी खराब हो गया ना, फिर एक हफ्ता बाद जागी। अरे रुक जा यार, काची नींद ठाण लाग रही, सो जाण दे ना। हो रही है काची नींद, 9 का टाइम होण नै हो रहा है, खड़ा हो ले। ये 9 तो यार तावळे बजे हैं, नींद तो पूरी कोनी होंदी। 9 तो अपणे टाइम पै बजे हैं, तेरा टाइम कोनी होंदा उठण का। बाबू नू कह है, आज रात नै पाणी का वार सै, उठ के नै खेत संभाल ले। हाँ। अरे पाणी का वार तो रात नै 3 बजे है, इबे तो टेम में घणा पड़्या है। बांध बूंध करण की कह है, चल्या जा खेत में एक बार, फिर पाणी बढ़िया डाला जाएगा। एक बात बताऊं तन्नै, अरे तू तो पढ़ी लिखी समझदार सै, बाबू का तो दिमाग सटक रह्या बुढ़ापा में। न्यू बता, इब पहला बांध करवावांगे, फिर पाणी लगा के फिर बांध करवावांगे, डबल रुपये हो गए, 650 रुपये करा के एक बार किल्ला बांध के। तेरे तै फालतू ज्ञान होगा बाबू नै। बाबू के जो से बाल धोले हो रहे हैं ना, ये डाई गेल्या धोले ना कर रहा वो, तजुर्बे गेल्या धोले हो रहे हैं। उसनै फालतू बेरा, तन्नै फालतू बेरा है। काम करणा जी तरीका तै, अरे हिसाब सर, बेहिसाबा चालोगे ना दुखी पाओगे। यो आलकसपणा छोड़ के ना काम में नीत ला ले, तेरी खेत में नीत तेरी ना, और किमे काम तू करता ना को, हैं? क्यूकर गुजारा होगा न्यू? एक बार या बात बता दे मन्नै। अरे गुजारा ठीक होण लाग रह्या है। ये पहले दिन रात मरदे हांड्या करदे, अब अच्छा खाया करदे ये। घर में कुंवारी तो छोरी बैठी है, अर काल नै अपणे भी बालक होवेंगे, खर्चे बढ़ेंगे, कम कोन्या होवे। अर नू 9-9, 10-10 बजे ती तू सोवेगा ना, तेरे कितना पूरा पाटेगा, कड़ तै आवेंगे ये? अरे देखे बात है, एक तो कच्ची नींद ठा दिया, और ऊपर तै तेरे लेक्चरबाजी मन्नै कती नहीं पसंद। पक्की नींद कै बजे ती हो जाएगी तेरी, नू बता दे मन्नै एक बार। काल तै उसे टाइम ठा दिया करूंगी तन्नै। मैं खुद तो उठ के आ जाऊं रे यार। इब एक बात बता, लाग री तो बालकां आली बात करण, फलाण धिक्कड़, खर्चा खुद का हाथ में है। ये मन्नै के कहनी बाहर जाके नै? नो दे बे कोने यार, के करेगा बांध बुआ के, रात नै आप ला लेगा पाणी 3 बजे। मार ले रुक्का, वो छोरा तो खाट में तै पाटै ए कोनी। जाके सो जा री, ना जगाइए मन्नै। वा बहू भी भीतर जा बैठी। रीना, के बात, उठ्या कोनी के वो? कोनी उठ्या, म्हारै नू कह है, पाणी दे, पाछै बांध कर देंगे। सुथरा पळे हो जा यार नै, ढंग तै बुआरा हो जा यार। वो तप्पड़ में इसा ही तो पाणी आ रह्या सै भाई नहर में, प्रदीप जगाया था। हाँ। न्यू कह सै पळे करके फेर बांध देंगे। तो फूफा नै बता दे पहले, वो पाणी लगाणा सै कि बांध करवाणी है? बांध करवा के पाणी लगावां नै, तो फसल सुथरी जामेगी। उस तप्पड़ में लगा दे, आधा सूखा, आधा आला, उसमें जामगी कोनी देगी मैं। फिर मन्नै न्यू बताओ, वो दलबीर आला ट्रैक्टर खड़्या है? मैं के गया सूं भाई, मैं तो खेत में तै आया हूँ, पर न्यू देख्या पाणी आ रह्या, सीधा घरी भाज आया। ठीक सै, उस 1.5 किल्ला में बांध करनी है ना? हाँ। मैं उस फूफा दलबीर कै जाके आऊँ हूँ और ले जाके ट्रैक्टर और वो बांध आले मोड़े मरवा आऊँ फिर, हैं? चल बेटा, तू जाके यो काम काढ, इतना मैं वो फावड़ा लेके आऊँ, डोली काढां है, पाछै मैं भी आऊँ सूं। बाबू, फीस के रुपये दे दे। बेटी, फीस तो भरणी थी, आज तो यो पाणी आ गया, खेत आला काम कर लेण दे, तड़कै बैंक में तै कढवा ल्या दूंगा और तू तड़कै भर दिए। बाबू, आज कढवा ल्या दे, तड़कै फीस भर दूंगी और खेत का काम भाई कर लेगा। खेत का काम इसा ए भाई करे नै, तो के जरूरत थी मन्नै हांडण की? वो उठे तो कोनी, नींदे पूरी कोनी हो उसकी। तो अशोक भी तो भाई ए सै, वो करण लाग रह्या। वो एकला के करेगा, उसकै गेली लागूंगा नै, जिदे बात बणेगी। ना बाबू, कहण सुणन के काम मैं ना करूं, मन्नै ना बेरा, काल तो मन्नै फीस चाहिए, चाहिए। बेटा, एक दिन में किमे लेट कोनी हो, तू न्यू कर लिए, तू सवेरे बिक जी कॉलेज में, गेल तै फीस लेगी, मैं आ जाऊंगा। ले के आण की जरूरत ना, मैं लेके चली जाऊंगी, 1 घंटा लेट चली जाऊंगी। ठीक सै, तो कढवा ल्या दूंगा तड़कै। तू इतणे रोटी टुक आला कर ले, मैं जाके आऊँ सूं एक बार किसे कै फावड़ी फूवड़ी मांग के ल्याऊँ, फिर रोटी लेके अशोक की खेत में जाऊंगा। ले, मैं बना दूं रोटी। रोटी बना दे। चाले हो रे भाई कसूते। ए रीना, वो तेरे बाबू तो इतना गया सै ओड़ै, और तू बना दे रोटी, मैं इतना घेर का कर आऊँ। ले, मन्नै दे दे, चाह मंगाई को रेखा, चाह चढ़ा दे, रोटी बना। ठीक सै। ए भाई, स्यान कर आऊँ रसोड़ में। ए राम, इस पीपा में तो जमा ए वा कोनी। करड़ा काम भाई। हाँ, खूब करड़ा काम सै भाई। उस खाट में तै उठ के आड़ै कुर्सी के ऊपर आके बैठ गया। मजदूर आ रह्या के वो छोरा थारा आड़ै? तू आड़ै घेर में के करे थी माँ? घेर में काम करूं थी। रीना रोटी पोवै सै, खेत में लेके जावै तेरे बाबू अशोक की। काम तेरा सै वो, अर हांडै वो टींगर सा आगे पीछे थारे। हाँ तो फिर के बात होगी, इस घर में रोटी कोन्या खांदा हो? किमे काम धाम तो करना चाहिए आदमी ने। बसण ना रह्या वो आड़ै, कोई दिन खातर आ रह्या सै। फिर मैं कद कहूँ हूँ उसका नाम थाम रजिस्ट्री करवा दो? मैं तो न्यू कहूँ हूँ, जितने दिन उरे रहवै, जिसा सो बणै, काम तो करेगा वो। अक ठाली बैठा खावैगा, अर मेरा जिसा बणन लग रहा, उसा मैं करण लग रहा हूँ। सारे तो काम करे हैं भाई, तैं कर रह्या सै धाया मस्ताई, ठीक सै। थारे घर नै धन होगा, उसनै कोन द्यो थाम। तो फिर आड़ै धन की मन की कड़ तै बात आ गई माँ? तन्नै कर राखी है भाई। मन्नै तो को कर राखी ना, चिक चिक बाजी थारी सवेरे चालू हो जाए, न्यू तो काची रींद रांड नै ठा दिया मैं। ओड़ै तै पैंडा छुटा के मैं घेर में जाके बैठी, बिन से थोड़ा मन फर्क रहा होगा, फिर किमे काम धाम दिखेगा। उरै तू सिर पै चढ़ी जांदी है। सवेरे पहली उठ के खेत में जाया करै सै, ओड़ै होया करै दिमाग शांत, सवेरे सवेरे हवा लिया करै बाहर की। हाँ, उरै बाहर की कोनी आंदी, उरै भीतर की आवै, इतना खुला आंगण में भी। जा रे, क्यों न्याल हो रह्या जमा ए? आड़ै टक्कर ना मारे, जाके खेत संभाल ले। खेत में के है? अरे खेत में जाओगे जिब्बे तो होवेगा, बाड़ी के चोबे जांगे बीज। हाँ तो बाड़ी नै चोबी जाएगी, सातवां आठवां महीना हो रहा, अड्ड जा रही बाड़ी। फिर ना ही बोवै अर ना ही पाणी की घूंट आवै तो कितना लगा देगा फिर? हाँ तो फिर मन्नै पाणी लगा, मन्नै हलवाई है वा, ठीक सै, और किसे का सहयोग कोनी उसमें। मन्नै इतने खेत में जाणा, कोन जाणा? ना, मैं नहीं जांदा, इबे रात नै जाऊंगा, 3 बजे पाणी का वार है। इतना जिसनै धक्के खाणे वो खाओ उड़ै। दिन में उड़ै हांडी जांगे वो फूफा बेटा उड़ै। हाँ तो फिर फूफा बेटा, बेटा का ज्यादा तोल हो री है, फूफा उसतै भी घणा तावळा है। बिना ये बात लाग री उड़ै रुपया घर बनाणे। वो तेरे की ढाल सै ना, कामचोर कोनी, काम की लगन सै उसका, न्यू जाणै सै, यो भी कर द्यूं और मैं यो भी कर द्यूं। अर तैं तो बस ले बैठ के सिंगर के सवेरे पहली निपरियाम। उसे किल्ला नहीं, दो बार बुआवैगा, दो बार बुआंदे साथ तो अगला 1300 रुपये ले जाएगा और 1300 रुपये फिर लागेंगे पाणी के बाद में। या फसल होण तै आच्छा थोड़ा ट्रैक्टर आले नै दे दो फिर। तेरे तो भाई बहुत दिमाग लगाया राम नै, है ना? यो और किसे तै दे दे तो कोई कमा के खा ले रे। तो माँ मेरे गैल माथा ना मारै, जमा खोपरा घूमै मेरा तो। तेरा तो भाई जाम्या नै उसे दिन घूमण लग गया था। करड़ा काम हो गया भैया, कोन टिकण दे आड़ै। हाँ, फट दे से आ जा। मैं कोनी आंदा, क्यों मेरे गैल पड़्या करो तमी। इस अशोक नै तो भाई कसुते छाती में पां लगा लिए, मेरा सुसरा बहुत घणा एडवांस चालै है। अशोक। हाँ फूफा। यो बांध आला डोलियां आला तो हो गया, ये नापा तोली के करें थे, तेरै आई के किमे समझ में? फूफा, अगला नै 20 बार बताई थी, आड़ै का बाईपास लगड़ेगा, ठीक है, बड्डा रोड है, जो चौड़ा रोड हो ना, हाँ। वो रोड लगड़ेगा। और इसमें ना थारा जमीन का है, यो मुआवजा मिलेगा तमने। यो जिक्र तो मेरे धोरै भी था। हाँ। और भ्याणी बुला भी राखे सै। हाँ, तो फिर एक काम करिए तो बेटा, क्या तू फूफा? जाइए ना, इब्बे तू मेरे गेली चालिए। देख, मन्नै ज्ञान कोनी ढाल की बातां का। तो मन्नै तो कहेंगे ना, उसे ढाल मान लूंगा। और उसका तन्नै बेरा है प्रदीप का, वो तो इतना हिरकती सै, जा ही कोनी, पहली ही नाक मारेगा। कोई बात ना फूफा, ले मीटिंग वाला काम करवा जाऊंगा, और तो क्या करूँ। इब न्यू है ना, इब ये नापा तोली फेर करेंगे एक बार, और फेर ये थारे खाता में पीसे पैसे आवेंगे, और फेर यो रोड लगड़ेगा। न्यू बेटा, मन्नै तो तेरा इशारा सै, यो तो तन्नै बेरा है जिसा सै, इब के कर ले, जाम गया। एक बात ना फूफा, घणा हल्का सी हो रहा है, इतना नहीं होना चाहिए माणस नै, हैं? चलो, खेती बाड़ी करे ही। नहीं, माणस काम करो, कम करो, लेकिन इस ढाल के जमा ए कोई जरूरत का काम हो, वो तो टेम पर कर ले। तो इब न्यू बता फूफा, ये इब डोले काढण की तेरी उम्र रह रही है? ये तो ठीक समय था, लिकड़ गया काम। के करूं, आगा खींचना पड़ा मन्नै तो, जै यो काम नहीं करां तो खाण नै दाणे कोनी हो, इसका भरोसा तो। बेरा कोन किसा दिमाग हो रहा है। मेरी भाभी जमा ए कोन कहती किस ताईं बेरा नै। बेरा ए कोनी भाई, पूछां ना जी न्यू कह सै घणी कूं सूं, मानै तो कोनी। हाँ, मानना क्यों था, सध जा है ना। और फूफा देख, इब यो हो जाएगा ना थारा मीटिंग माटिंग वाला काम, तो फिर मन्नै तो जाणा पड़ेगा घर नै। कोई बात नहीं बेटा, तू मीटिंग वाला करवा जा बस। हाँ, तो फिर मैं गंगा नहाया हो जाऊंगा। कोई बात नहीं, यो तो करवा दूंगा मैं। न्यू है, खेती खाती वाला तो किमे तो मैं आगा खींची राखूं हूँ। हाँ। तेरे जाए पाछै कोई मजदूर कर लूंगा, यो जागा तो बिक जाएगा, नहीं टाल कर देगा। ना, ठीक सै फूफा, ले वो तो। बस आड़े तार दे भाई। रेखा। हाँ भाभी। कौन था यो छोरा? यो तो गाम का ए था, मैं उड़े खड़ी थी बस स्टैंड पे, तो न्यू बोला, "तू प्रदीप की बेबे है?" मैं कहा, "हाँ।" फिर न्यू बोला, "चल बैठ ले, तो बेबे तार दूंगा, मैं भी न्यू नहीं जाऊँ।" रेखा, देख, मैं न्यू कोनी कहंदी अक तू गलत सै, अक तन्नै आच्छा ना लागै इकी गेल्यां बैठ के ना, बाकी जो यो गाम राम है ना, यो समाज है, यो बहुत गंदा है, खासकर छोरियां खातर। जे किसे नै बड्डे पै तू देखी भी होगी ना, तो नू कही होगी, अक देख रे, या प्रदीप की बेबे देख किस छोरे गेला बैठ कर न जावे, हैं? समझे तू मेरी बात ना? ब्याहण थ्याण की उम्र हो रही है तेरी लाडो, और नू किसे गेला बैठ कर ना आया कर। ठीक है भाभी, आगे तो कोनी आऊँ, हाँ। ध्यान रखूंगी मैं। ये जितने मुंह ना उतनी बात हो जाया करे, नू कहूंगे, देख जवान छोरी है, किसे गेला बैठा दे मोटरसाइकिल पर। बेटा, दिखा के सुथरी ढाल करवा के ल्याओ सै यो काम, पैसा काम सै। चिंता ना माने बुआ, जिस मैं साथी जाण लाग रहा हूँ ना, इसे बात खातर तो रुक रहा हूँ। पढ़्या लिख्या सै यो, सारे चौधर में पैर मारी जा। चल चलांगे जी। किधर जाओगा? ब्याणी चलना थारे। तू के ल्याओगा? क्यों? और तो हम ही जाण लाग रहे। तो बाबू, इसका क्या काम उड़ै है? काम तो अपना है, जमीन अपनी है। देख्या, जब पीसां की बात आई ना, नहा धो की और छैल बण की के तावळा लिकड़्या सै। काम की कहूँ ना, जिद भी उठ लिए कर इस लगन तै। बाबू, थामे नाट जाओगा दर्दनी तै, जा तो मेरा जी कोनी करदा। आज मैं नू कहण लाग रहा हूँ, आज मेरा काम है उड़ै और जाऊंगा। तेरा के काम सै भाई? क्या तो बाबू, पीसे कोनी गिणने, ढंग से संभाल के कोनी ल्याणे के मैं? यो रह्या भाई, यो के बालक सै? अच्छी तरियां जाणै सै यो, और सारा हिसाब किताब का बेरा सै। अनपढ़ सै के यो? अनपढ़ की बात कोन्या बाबू, तम तो हर काम में इसनै आगे ले ही राखी जाओ हो। तो भाई प्रदीप, एक काम कर फिर, तू चले जा, मैं टाल कर दूंगा। इसी बावली बात करे बेटा, तैं जागा? ना, मुंह ठा की तै कह दी, यो के बिराणा सै, अपणा कामां खातर हांडै सै, नहीं तो इतना कोई किसी का कोन करके दे। हाँ तो ठीक है, जाओ फिर, करवा ल्यो। प्रदीप, एक काम करिए। ये घर आले काम कर ले। मैं आऊँ ना ब्याणी तै, इतना तो एक बार खेत में जाके न्यू देख के आइए, अक वो किल्ला दाम भर लिया था कि ना भर लिया था। भाई, मेरे को ना जाया जावे, आप तो तड़के जावांगे फिर। देख्या, ब्याणी तो यो चल्या जा, खेत में जमा कोन जा। कोई बात ना फूफा, क्यों लेट करण ला रहा है? आजा फिर अपने भी आजा। दिखा ध्यान तै। इसने कह सुन के खेत में भेज दिए तू। मैं घाल दूंगी जब जागा तो, और ना जागा तो पड़्या रहेगा उरे। देख, पीण का पाणी गाम में धर राख्या सै। डाढी बना रहा। चल भी बनी ना गया ना, तै नू कर वो मोटरसाइकिल का पछवाड़ा रेडी ही जोड़ ले, बाहर लत्ते धो आऊंगी नहर के ऊपर। तू खेत में चला जाइए, मैं इतने लत्ते धो लूंगी। न्यू बता दो, तामे मेरा पाछले जन्म का कर्जा मांगोगे? कर्जा मांगण वाली कौन सी बात है? माँ ने बताई है, गया कोन्या भिवानी, तड़के का तो नहाण धोण में जोर दे रहा था, भिवानी जाऊंगा, भिवानी जाऊंगा। मैं कोन जांदा कित्ते भी, ठीक सै? वो तो अच्छा चला जावे, बाबू ही ना लेके गया तने। हाँ तो बस तो फिर, जो काम मन्ने सोचा था, वो काम तो हम नहीं देंदे। आगे तो नाक मार दे और फिर मेरे तै न्यू कह दे, तू काम का नहीं कोन देखदा। लक्षण कोन्या, हम नाक नुक ना मारते, लापरवाह माणस है तू। किसी चीज की तन्ने ना तो कदर है, ना तन्ने टाइम का नू बेरा, कौन से टाइम पर कौन सा काम करण का हो है। अपने हिसाब तै चाल ले तू टोरा खोरी में। अच्छा, इबे भिवानी जाण का कोई काम कोन था के? खामेखा कहूँ था मैं। काम तो तेरा ही था भिवानी जाण का, पर घर के ना तू टाइम पे किते खड़े पांता कोनी। जे हमारे तेरे ते भरोसा हटके ने और उस अशोक के ऊपर भरोसा हो रहा घर के ने, तो अशोक ने लेके जावांगे, तन्ने कौन पूछे था? हाँ तो फिर ठीक सै, मैं तो किमे कहंदा है कोनी, उसने रखो तम गेल गेल। मैं कहूँ अपनी कदर अपने हाथां घटाण लाग रहा है। माणस ने अपनी इज्जत बनानी और अपनी कदर करवानी ना खुद ना आनी चाहिए। आहो, आ रही है इज्जत है, मन्ने सारयां का बेरा, ठीक बैठ दे, सारे काम में नाट जा ना, जब तो कोई जात कोन पूछदा। चाल, यो खेत आला काम करया और मैं लत्ते धो आऊंगी, दुखी होई रहूं करना है। अच्छा, रुपया में तो हाथ हो मारेगा और माड़े लत्ते धोआण पर रह जाऊंगा। उसका के मतलब सै रुपया में हाथ मारण का? तो? ठीक सै, वो चला गया, ले आऊंगे रुपये, बाबू के खाते में जमा करवा देंगे। बोली बात करण लाग रहा तू। हाँ तो। के मांगा जमीन पर, के मांगा रुपया पे? हाँ तो गया तो है ना चौधरपणे में, बाहर तो वही दिखेगा सबने, मैं तो आड़े घर की घर में रह गया। चौधरपणा उसे माणस धोरै होया करे जो टाइम पे खड़ा पावे। चौधरपणे खातर ना नींद भूख सब किमे त्यागणी पड़े है। तू अपनी नींद का गैला ना छोड़ता। तू मेरा एक तो दिमाग खराब तो करे ना, ठीक सै? तो तू कोन जावे? हाँ तो कोन जांदा? ले मोटरसाइकिल की चाबी मन्ने दे, मैं जाऊंगी। के है मोटरसाइकिल? के करेगी? कौन लेके जाने दूं मोटरसाइकिल ने? क्या? तू चलाओगी क्या मोटरसाइकिल ही? तू? क्या तै? ये मेरा लोग तो काम करता कोनी, लोग वाले काम भी मन्ने करने पड़ेंगे फिर। अरे कल बारिश आई थी, रांड चिकड़ी हो रही है राह में, और जे माड़ा भी टायर उल्टी पलटी हो गया ना, संभाल लेगी अपने आप ने तू? आप संभाल लूंगी, रेखा ने ले जाऊंगी और मैं चली जाऊंगी। हैं? लूं दूंगा, चाबी दे, मोटरसाइकिल कड़ धरी है। चाबी चुबी कोना मिले, ठीक सै, परा हो ले, मन्ने डाढी बनाण दे। वहाँ जान जान में छिक लूंगी, वहाँ खेत में घणी दूर पड़े है। हाँ तो तू फिर घर ना धो ले ने, उड़ै कौन बाट देखे तेरी नाली पे? दरी दूरी बांध रखी थी गठड़ी में, मखा धो ल्याऊंगी नहर में। दरी में कोई आना साना, उड़ै मूत दे होना, वहीं से दरियां झड़का ले सुसरियां ने। अरे 6 महीने हो गए धोए, नुए पड़े रहेंगे उनके ऊपर, धूल माटी किमे तो गर्दा गुर्दा किमे तो जांता ही होगा। तेरा ससुरा आड़े भीतर ते धूल माटी कित्ता की भाई, बाहर चौपाले में छाओ। तन्ने तो असल में ना बण्या बणाया मिल जाए है, बिस्तर लागे लुगे तन्ने सोण ने मिल जाए, तन्ने के बेरा क्यूकर के हिसाब किताब होया करे। तो हमें बावली पूछ। लखण कोनी काम करण का, ठीक सै, लोगां कानी देख के चालो हो। टेम कानी देख के कोन चलदे। राम ने या तक रखी है। काम करण के सवा तो को करे जा न, आडे खुट्टे रोपेगा। आए माँ, मेरा बाबू भिवानी गया, उसकी गेले प्रदीप क्यों ना गया? प्रदीप क्यों ना गया? अशोक गया रे। तो फिर अशोक गया, पैसे वैसे की बात थी, वो मामला था, तो प्रदीप जाता, सही लाग गए। सही लागण की बात कोनी, जिसमें दिमाग हो और गिणन का बेरा हो ना, तो वही बालक कामयाब छोड़े। क्यां तै? जिसने पूंजड़ी नाथ कदे का बेरा कोनी ना, काम की कदे गोडे टूट जाए, पैसा खातर डाका भरण चाल पड़या। हाँ, तो फिर के बात होगी माँ, अपना इकलौता भाई है, और देखी इसे मामले में तो यो जाता बढ़िया लगेगा। फिर वो कोनी डाके मारता, लोते भाई का ही बचेगा सब कुछ है। तो के जाण पाटे किसे की नीत की? क्यों? तेरा बाप जा रहा गेल। हाँ, तो फिर बाप जा रहा है तो के बात होगी? इसका भी तो फर्ज बने से। इब तू न्यू बता दे, काल ना किमे ऊंच नीच होगी, किमे बात होगी, हाँ, ये सारा भांडा फिर थारे सिर पर फोड़ेगा, कितना भुगतोगे? किमे ना फोड़े, ठीक सै, इतना दिमाग ना चलावे तू। प्रदीप के भी किमे न किमे लागे सै। दिमाग चलाण की बात ना है माँ, देख जायज बात जायज हो है। वो काम करवा ले तो इस पे कितना है, लेकिन पैसा धेली का, जमीन जायदाद का सारा काम देखे प्रदीप पर करवाया कर। क्यों बेबे, खेत का काम करने मजदूर सै? भतीजा सै मेरा, ठीक सै। हाँ, खेत का काम करेगा ना तो बाहर भीतर के काम भी यो ही करेगा। हाँ तो भतीजा है, मैं इसने गलत कोनी बतांदी माँ, पर मेरा कहने का मतलब तू समझ ना रही। इसके ऊपर, प्रदीप के ऊपर जिम्मेवारी ना गेरोगे तो ये समझेगा क्यूकर? तन्ने क्या लागे सै अक हम इसने किमे कहंदे कोनी? काना तले की टाले सै यो, सहज का कोनी सै। मेरा कहने का मतलब ना समझ रही माँ, मैं के कहण लाग रही हूँ तेरे ती। वो तेरा बेटा सै अर ब्याह थ्याया सै, इब वो नू सोचेगा कि सारे काम अशोक पर करवाण लाग रहे हैं, उसके मन पे के बीतेगी? किमे ना बीते बेबे, ठीक सै, के बीतेगी के ना बीतेगी, घणे काम सै यो कर लेगा। आ के कर बस यो है जरूरी सै, इबे तो बैठे तेरा बाबू अर मैं। थारा ती समझाना, भैंस का आगे बीन बजाना, एक का बात सै, तेरे कोनी बुद्धि में पड़े या बात। यो पकड़ ले, और नीना धरवा स्टैंड में, ला। मैं आप धर दूंगी, हट ले हटते। देखिए जोर आ रहा भाड़ भाइयां के। ले फूफा, पहले के सुथरा काम बन गया है, ठीक है। थारे ये न्यू के न्यू पीसे, अरे बैंक में दिए गिरवा, ठीक है। इब नंबर मैंने मेरा दे दिया है, तेरे वाह भड़क भी कोन रहेगी ने, हैं? और जो तेरा नंबर न्यू ही दिया सै, वो मैं तो न्यू कह, काला अक्षर भैंस बराबर, कह का ज्ञान कोनी, ठीक सै, तू दाऊ संभाल लेगा। ए फूफा, न्यू है ना, इब जा देख, वो न्यू कहेगा प्रदीप, अक इसका नंबर क्यों दिया है? तो देख, जिकरा ए मत करिए इस बात का उसका आगे तो, ठीक सै। उसने बतावां ही कोनी, भौंकी जागा, कह दूंगा, मेरा दे रख्या सै। हाँ, तो बस, ये भी है थारे ना, 80 लाख रुपये न्यू के न्यू थारे जमा करवा दिए हैं। अरे ठीक सै, छोरी का ब्याह में काम आओगे, जोर कोनी आओगा। हाँ, तो वही तो कहने लग रहा हूँ। अरे देख, के जानती काम बन गया, ले 2 घंटे लागे मीटिंग में, हैं? के देर लगी? अरे वो तो न्यू काम तो बचता हंडी जा बता। अरे यो तो तू था गेली पढ़िया लिखिया समझदार, जब मेरा वर्गा और न तो उरे सवेरे बिठाऊं रे, सांझ कर दी रे। अरे फूफा, ये ना देख, पैसा लेन then new करना पड़ेगा, जिस तरह तन्ने जरूरत पड़े ना, तो तन्ने मेरे तै बात करनी पड़ेगी, ठीक है? तो तू के कड़े जा रहा सै? मन तो के जरूरत पड़ेगी? मेरे खर्चे जोगे मेरे धोरे सब किमे रह सै। हाँ। ये छोरी के ब्याह ते पहली छेड़ने कोनी पीसे। हाँ, तो बस के तो फार्म भर के तू रुपये कढवा सके है और के रुपये कढवा सकूँ मैं। देख, मन्ने तो कोई जरूरत कोनी। हाँ, तो बस। और कोई जरूरत होगी ना, तो मेरी तो उठ बैठ घणी सै, मैं तो ओड़ सोड़ उड़द कर लूंगा, मेरा काम चला लूंगा। ना, सही है। और ये बढ़िया ब्याज देंगे, ठीक है, बैंक वाले। ठीक सै, दो आने पड़े रहेंगे ना। और घटे तो कोनी बढ़ेंगे। तो आंट में कोई काम आ जाए, ये तो न्यू कह रहे, बैंक तो आधी रात का गहना हो सै। और हाँ, ठीक सै फूफा, फिर आ जा तो तौला तौला। चल। हाँ, के मत रोटी टुक्का खाएंगे। के यार संजय, एक बात बताऊं तने, सीधी सीधी सुन। ईब करांगे काम। रुपया लिया आज, हाँ, जितना रुपया लगेगा, कोई दिक्कत कोनी, मैं लगाऊंगा। रुपये कमी कोनी, करोड़ तो पूरे सैं कोनी, बाकी करोड़ तै कम भी कोनी। कि मैं थोड़ा बहुत लोन करवा दूंगा, काम शुरू हो जाएगा, जिसमें तीन हिस्से मेरे और एक हिस्सा तेरा। हाँ, हाँ, अरे यार, समझ तू, इसा प्लांट लगावांगे, इसा प्लांट लगावांगे, ठीक है, डीलर भी न्यू सोचेंगे अक यो माल बण्या कड़े है। हाँ, हाँ। अरे, एक हिस्सा तन्ने मैं न्यू देण लाग रहा हूँ भाई, वो जमीन तेरी रहेगी, ये प्लांट तो मेरा लगेगा, जमीन तेरी रहेगी, हैं? और फिर यार, तन्ने एक नौकरी भी तो देण लाग रहा हूँ उड़े, इसी क्यों भड़कबाजी ले रहा है तू? हाँ, अच्छा, अच्छा, कोई दिक्कत कोनी। ठीक है, बेभड़क रह, आई जाने। रुपया हाथ में है। अर तू उसतै ना दाणा आला तै बात कर, ठीक है? न्यू कह भाई, 4 लेर का दाणा चाहिए, 4 लेर का। हाँ, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। रीना न्यू कह सै अक मामी अर मौसी का छोरा सै, अर रेखा का हाण दीवाण सै, अर सरकारी नौकरी लाग रह्या सै, अर सुथरा छोरा सै। अर ब्याहणी तो सै, न्यू तो सै कोनी भी घर नै राखणी सै। तो वा बात सै, बोले नेकी अर पूछ पूछ। बहू कह सै तो के गलत कह सै फिर? हाँ, तो फिर देख आइयो। हाँ, टेम सा काढ के। या बात कहूं थी, एक बार जाके ना देख आओ, पेटा भर ल्यो अपणा, हैं? अर बाबू मांग मूंग भी क्यां की कोनी, न्यू कोनी अक लाग रहा है तो किसी चीज की डिमांड सै। अर मेरी मौसी भी न्यू कहवै थी, न्यू कहवै, "तेरी नणद देख राखी है हमने, बात कर ली तेरे सासू ससुरा तै, वे राजी होंगे तो बात आगे बढ़ा लेंगे।" तो बेटी देखणा के सै, जावांगे जी, पक्का ए कर आवांगे फिर। अर मांग तांग की बात या सै, आपका टाबर नै कोई घाट दे की राजी कोनी। अच्छी बात सै बेटी, उनकी कोई मांग कोनी। अर रेखा खातर तो तेरे बाबू नै पहले धर राखे सै न्यारे टाल के ना, अक इतने तो ब्याह में लाणे ए लाणे सै। ठीक सै माँ। रुचना के था भाई? वो मेरी मौसी आला छोरा नहीं हरीश, उसके रेखा के रिश्ते की बात कर रही थी, तो बाबू न्यू कहवै है, जावांगे ना जब पक्का ए कर आवांगे। इसा घटिया खानदान में हमने रिश्ता कोनी करना है, जबान के तो धणी सै कोनी सुसरे ठाई गिरे। देख लिया, छाज तो बोलै, छालणी भी के बोलै। अरे तू क्यां जोगा सै के? तेरा आपकै तो न्यू चिंता कोनी। अरे जवान छोरी अपणा कोळै बैठी, इसनै ब्याहणी भी सै। अच्छा, फिर तमने चिंता करके ना, पूरा मंथन करके ना, एक यो ए घर पाया है। तो के कमी है मेरे भाई में, बताइए? अरे कमी के कोनी रांड, ओड़ै ब्याह में देख लिए थे लक्षण तेरी मौसी के, मन्नै टेंट के बाहर ना के बैठी हुई वहाँ। बालक कोई बैठ जा, रोटी खाण लाग जाओ, हाथां में दोनों प्लेट खोसे थे। और ओड़ै था वो घटिया माणस है, ठीक सै। मैं न्यू कहूँ, उसकी जिम्मेवारी लगा रखी थी उड़ै। रोटी खोसण की। रोटी खोसण की कोनी, न्यू ढंग से न्यू देखण की, खाणा बिरान नहीं होवे। हाँ, हैं? बालकां के हाथ में तै ले ली होगी, तो वो न्यू कह के ले ली होगी। चार चार प्लेट करे थे एक एक बालक पर माँ। तो फिर चार चार प्लेट कर दे, ठेका दे रखा था, अगला टेंट आला आप मांज ले रहे। अरे तो न्यू बता दे तू। छोरी आप इन उसकी मौसी का ब्याहणी सै, उसका, वो तो सरकारी लाग रह्या सै। हाँ। चाहे सरकारी बेशक लाग रहा हो, नीत बढ़िया कोन्या। हर जिस माणस की नीत ठीक नहीं होगी ना, वो घटिया हो छक्के। अरे तेरी नीत तो देख ले तू पहली। मन्ने क्या कर दिया मैं? खाट में तै कोनी उठा तू। अरे नीत ने कौन सा वो थारा आगे हाथ पसारे उन्हें कि मैं लेके जाए गया हर तो बता। आज रहण दे, घणी बिग्गी बिल्ली ना बणै, एक कोनी बिठाई दूंगा ना, पसरी पसरी बोलेगी सारी बात। हाँ, बटेऊ तो ड्यूटी पर चल जाएगा। जो उसकी नीत इसी रहेगी तो मेरी तो बेटी की क्यूकर पार पड़ेगी? माँ, ऐसी कोई बात कोनी, तू किसकी बात मान लाग रही है? इसी माँ, मेरी ये जो नौकरी लागे उड़े हो ना, बिना जबान के धणी हो, इनके पाछे डिमांड लिकड़ लिकड़ आकर इसका किमे कोनी बिगड़ा। जो बड्डे, रुक जा, जो बड्डे बडेरे हो ना माँ, वे थोड़ा बहुत तो न्यू ज्ञान दिया ए करे भाई, आड़े तै थोड़ा बचाना चाहिए, यो सौदा खराब नहीं होना चाहिए। खाण पीण पे। अरे इसने बताणी कोनी आई, तन्ने न्यू बेरा सै के, इब अपणे ब्याह हो, अर तन्ने न्यू कह दिया, ख्यात राखी टेंट आगे। फिर बंद खाल में किमे फर्क ना। अरे ये मांगणी है, खाणी है, तन्ने बेरा सै, इतने आओ सब टाबर खराब ज्यादा करें, खावें कम है। हाँ, तो फिर इनने कौन सा बढ़िया प्रोग्राम कर रखा था? कोटा वाला राशन के चून बना के ना रोटी कड़े पाथ रखे थे, वो तो खा लो चाहे, फ्री मारी थी। कोटा में क्यों कोनी आऊं के? का वो नाज कोनी होंदा? अरे उन्हें माणस कोनी खांदे के? भीतर मार ले चल। भीतर मार ले चले। ये क्या? बाबू, मेरी बात सुन ले, छोरी का रिश्ता कराएंगे बढ़िया परिवार में। मेरी गुआंढ में भी जिक्रे चाल, इनका किमे सांग कोनी है। हाँ। मेरी मौसी ने तो न्यू कही थी, मूसा लग राजी हो ना, जब बात आगे बढ़ाइए बेबे। तो बेबे, ठीक सै, राजी कोनी देखी। ना राजी तो मत बढ़ाओ, मन्ने के है। हाँ, ठीक सै। हाँ, और किते देख लो। का एक छोरा सै, वो ही राजी नहीं होगा, तो फिर हम यो तो राजी कोनी। इसा रिश्ता टोहगा, गुआंढ ताई जिक्र चाले, इस आली ढाल खाट में तो सुत्या ही ना उठे। तेरा के सोच में फतूर बढ़ रहा है, न्यू तो बता दे। माँ बाबू तो एक चाय की कॉपी प्या दे है, सवेरे न उठदी शायद, उससे क्या बड़ा हमर यो करा घर नाश दे। देख ले बाबू, पक्का कर काना के। या चाय तो प्या दे सै, तू तो पाणी प्याण जोगा भी कोनी, चाहे तिसाया मर जाओ, खेत में बैठा तेरा भरोसा है। या तो हमने बढ़िया काम करवाए देगी, देख लियो। चले जा। या एक कह रही है, कौन बस ए, मन्ने न्यू बता दो, मन्ने के बेरा देणा है बाबू? ए बेबे, सोच के बतावांगे बे, मेरी तो खोपड़ी घूम गई इस बात। बता राखी सै सोच की, टिंगर कह दी ते मान ली। ना बोले, ठीक है, बार बार इसा रिश्ता हाथ को लागे करे सै। ठीक सै तो मैं कर दूंगा, मेरा ससुरा आ जाएगा देखण ताई। अरे ना, एक बार सोचांगे बेटी। सोच राखी, कोई सोच कोनी बेटी, देखी कोई नहीं। तू चौधर के फार्म भरण लागी। अरे घर में लुगाइयां की चालण लागी तो म्हारा के उठा सै फिर? तड़कै पैर पसार देंगे, आड़ै छोरी है ना, बड़न ना तरसेगी। ठीक सै, के बेरा किसा हाथ लाग जाएगा। कोई आंट कोनी इस घर की, छोरी ने कोई जरूरत कोनी, भीतर न डिग ले। पापा। हाँ। के करण लाग रहा है? किम्मे कोनी करूँ, मैं भी तेरी बाट देखूँ था। मेरी बाट देखा था? हाँ। वो मन्ने भी कोई बात कहनी थी। हाँ, बताओ फिर क्या खातर बाट देखो थे? पहली तू बता दे। पहले तम बताओ ना फूफा, के बात सै, ल्यो के काम है? मैं तो न्यू कहूँ था, तड़कै उस रेखा खातर छोरा देखण चालणा सै। रेखा खातर छोरा देखण खातर जाणा है? हाँ। तो फूफा जी, मैं कोन जा सकूँगा। ठीक है, मेरा तो आ गया दिल्ली तै फोन, अर मन्नै तो बस सांझी लिकड़ना पड़ेगा अड़ै। तेरी दिल्ली के चक्कर में म्हारी रैली लिकड़ जागी। तन्नै न्यू बेरा है, वो प्रदीप तो ऊँ ही राजी कोनी मेरे गेली जागी। न्यू है फूफा, तमने तो देख छोरा निगाह में काढ़ के आणा है, अर मन्नै ना बहुत जरूरी काम है। उस छोरे के कई बार फोन आ लिए, मन्नै तो पक्का जाणा पड़ेगा। जिस छोरे का फोन आ रहा है ना, उसनै न्यू कह दे, मन्नै कोई काम लिकड़्या, तड़कै तड़कै और कोनी आ जा, परसूं बिक जाइए। अर छोरा निगाह में कोन काढ़ना, रिश्ता पक्का करके आणा सै आप ही नै। तो कोई बात कोनी फूफा, जे रिश्ता पक्का करणा है, जे मन में न्यू धार राखी पक्का करके आणा है, चाहे तू एकला चला जा, फेर दिक्कत ए कोनी। अर उठै नै तो इसी करड़ी आंट लाग रही है, मेरे बिना तो वो छोरा न्यू है किते डंगे कोन टेकै। अर हमने जाणा है फेर एक बार शिमला। शिमला जरूरी सै कि भाई यो घर आला काम जरूरी सै, रिश्ता जरूरी सै? अर तन्नै न्यू बेरा सै इस प्रदीप गेली मेरी इसी बणाई, ना ले जांगा गेली तो ये 70 नाम विचार काढ़ेगा। कोई बात कोनी फूफा, नार विचार काढ़ लेगा, कोई दिक्कत कोनी। अर फेर एक बात बताऊं के, जिस तरह के इब प्रदीप तै लगा ल्यो, इब सारा काम मैं करण लाग रहा हूँ ना, तो न्यू समझ लिया करो, काम इसने उड़ा के देखो। अर यो है एक परिवार का काम, समझ गए? अरे इसका उड़ाण आला काम हो नै तो मैं उड़ाए दूं रे। तन्नै न्यू बेरा सै, यो तो कड़ै भी ले जा, अच्छी बात तो करै कोनी, इसनै तो 13वीं बात काढ़णी अर आडे खूंटे रोपणे। तो फूफा देख, मैं इब कई गलती मानू हूँ, देख, सारे काम करे ना कहे तै, एक वही मन्नै जा लेण दो, ठीक सै, यो काम थम कर आओ, अर फेर आगे जो ब्याह में तैयार खड़ा मिलूंगा मैं, कित्ते कोन जांदा। हाँ। तू देखिए, ब्याह में भी वाली ना कर दिए, कोई बात कोन, तू जा आ, मैं तो और देखूंगा कोई परिवार का, ले जांगा, फेर प्रदीप नै को ले जा। हाँ तो ठीक सै फूफा, फेर कोई दिक्कत ना है। ये मन्नै बस न्यू सोच ले, मैं तैयार हो ही रहा हूँ, हो रही है। कई एक दिन में आ जा, ब्याह घणा लंबा कोन टेक के आऊँ मैं। तो? इसा ही टेकांगे बस 15-20 दिन का। कोई बात कोनी, मैं ब्याह तै पहले आ लूँगा उड़ै तै, ठीक है? जिस तरह तेरे ताईं कह के जाण लाग रहा हूँ फूफा, न्यू ही अगला ताईं कह आऊँगा मैं। हाँ, कह दिए, न्यू कह, इब टेम कोन सा भाई, मन्नै एक बार म्हारा न्यू कह घर में सै ब्याह का काम। हाँ, तो बस। हाँ, कदे उड़ै बैठ्या रह। ना, ठीक सै फूफा। अर सुणे, ब्याह का लेणा देणा सब किम तन्नै करणा सै, सारा तेरा हाथ में सै। कोई बात कोनी फूफा, सारा मन्नै न्यू नै लेखा जोखा सारा सब किम तैयार कर राख्या है। हमनै बेरा है जो काम होणा मेरा हाथ तै होणा सै। अरे वो पीसे भी तो कढवाणे सै बैंक में तै, मन्नै कोन बेरा, अन फार्मा फुर्मा का क्यूकर भरे जांगे। कोई बात कोनी, वो तो टेम होणे कोनी, उस तै पहले आ लूंगा। ठीक सै, सामान सुमान भी तो लेणा पड़ेगा बेबे का। हाँ, जिद्दे तो कहूँ सूं, सारे काम तेरा हाथां होणे सै, ये बैंक आला लफड़्या मन्नै कोन बेरा सै। ठीक सै भाई, मैं जाऊँ के? जा, ठीक सै। और के, लेट कर दिया फूफा तन्नै। बेरा ए कोनी, के बात जम रहे सै, बता, वो छोरा जरूरी था, घर आला काम जरूरी था इसनै। गाँव भी चेक कराई थी क्या कापी? ना, बड़ जा उस खाता का मैं, फेर बेरा पाट जाएगा। और तो रपिये कितने छोड़े, इतने क्यूकर रह गए? मन्नै कोन बेरा फेर, करता धरता नै बूझो थारा नै। जिसती सारी कमान संभलवा रखी थी, ठीक सै। इबो हाथ ना तेरा उरा, बैंक आले धक्के मारेंगे बाबू आगे नु ले। कमान आला आया तो कोन सै? कौन कौन यहाँ है? थारा काम फिर यो ठगवा दिया सब किमे। मेरे ती तो जिदे नु कह देंदे, तेरे बस की किमे कोन्या भाई। हाँ, बस न्यू कह कि आगे आगे हो ले तू। और कोई समाधान भी बे। समाधान मैं किसका सर में लठ मारूं? नुकसान तो हमने करवाया कि मन्ने करवाया हो? और तो नुकसान, और बैंक आला ही जमा गलती कोनी के, खाता मेरा उसने क्यूकर काट काट दे दिए। अच्छा, सब किमे अगला का लिंक करवा रखा है, एटीएम तक उसका लिंक चलण लग रहा है, नंबर का उसके ऊपर पे चलण लग रहा है, गप मा गप सरकार थी यूपीआई तै और रुपये ट्रांसफर कर सका है, तो थारा के सांग है? यो यूपीआई क्यों है? बाबू, मेरा दिमाग खराब ना कर, आगे नो ले। मन्ने तो न्यू कहा था, मेरा खाता नंबर लिंक करवा दे। तन्ने बोल्या फूफा मैसेज कोन पढ़ने आओ, मैं मैसेज पढ़ के बता दूंगा कद कितना ब्याज जुड़या। यो काला चाम आला है ना, सब देश ने गोली दे सके है। ठीक सै, काबू कोन्या हुआ मड़ा है भी। और लिंक करवाने का मतलब ये था, ज्वाइंट खाता हो गया थारा, लेना देना आप भी कर सको और लेना देना वो भी कर सके है। अरे तो मन्ने तो किम बेरा ए कोनी, मैं तो कदे बैंक में आके कोन चाल्या। अगला नंबर तो आपका दे रखा, सारे मैसेज उसको तो जाओगे, ट्रांजैक्शन कितनी होली, कितना बैलेंस बच गया, वो देखा रहा बैठा बैठा उड़ै। और वो क्या खातर का, उसकी के म्हैस बाट देखै थी? मन्ने बेरा सै, मन्ने तो नु बोले एक छोरा का फोन आ गया और जाना बहुत जरूरी सै बोल्या। हाँ तो फिर कोई बात कोनी, छोरा का फोन आओगा, रुपये खत्म हुए पाछे और किसका होगा? पहला तो कदे कोनी आया, खाओ तो फ्री में टिक्कड़ और नाश करवा तमने। यो तो चाला हो गया भाई, मैं तो न्यू सोच्या ले मैं कोई ने रिश्तेदारी का महकमा सै, के बहस है? ये मन्ने न्यू बेरा था के न्यू होगी। हो गया तो, ये भी तन्ने रुपया के ऊपर मलाई फिरवाया के ना, ये 6 लाख रुपया में के करोगे तमे? इब कोई इलाज कोनी के? फर्नीचर का सामान भी कोनी आवे इब। अरे रिश्ता करया इतना बड्डा घर में, रिश्ता तो भी नाटण लाग रहा हूँ, और अभी या ता करवा दी। माए, तू और रेखा चले जाओ बाजार में, मैं घरां रह लूंगी। किसी बावली बात करे बेबे। कोई घरां भी तो चाहिए कोई ना कोई। चल। या पसंद कर ल्याओगी अपने सूट, कर ल्याओगी नहीं? भाभी, तू चालदी फिर भी अच्छा लगे। मेरे पसंद करे होड़े ना तो इसका आम है और ना बात बेबे। तू चाल और ले आइए। बाबू आ लिया, रपी लिया? जा रहा सै बैंक में। तो माँ बाबू के आए बिना क्यूकर जावां फिर? फिर आ जाएगा इतने, झोला झपटा तैयार करोगी। फिर आ गया बाबू। ओ तेरी का। ले आए के पैसे? और कट्टा भर के आणा रे, बस, बस। तन्ने एक तो बेहूदी बात मत करया कर, वहाँ रोण लाग रही सै। दोपहर न्यू हो गया थारी बाट देखते देखते। यो न्यू गुट्ठा भींच के नर न्यू मारे सै ना, था नहीं हो। हाँ, 5-5 के सिक्के, 6 लाख रुपये छोड़ रखे खाता में। खा गया सारे रुपया ने। कौन खा गया? चार छमड़ रखे तो खा गया भाई, हम थोड़ी खाए यहाँ। अशोक काट गया। हैं? अशोक काट गया? के बोलण लाग रहा है? क्यों लेगा अशोक? और मैं ले आया के उस बैंक में तै? मैं कहूँ बेफालतू की बात मत करे। माँ, एक तो थारा खानदान अर एक तेरा बराबर में खड़ी, इनका खानदान दन्नू घटिया है, दन्नू, ओ तो घटियापणा दिखा दिया ना, काला चमड़ा है। ना मैं कहूँ मारे, उसने खानदान ने के कर दिया तेरा? जोर के, वो खा गया रे, वो एक कट्टा रुपया का ले गया। थोड़ा फोन मिला। अरे 80 लाख रुपये थे, छह छोड़े सैं, ठावे कोनी फोन है, और बैंक वाला डिटेल दे दी सारे उन आपका नंबर पर, तो वो के बताओ था? फोन कौन ठावे? तावा था। तो बाबू तेरा नंबर बेरा नहीं, यूपीआई, यूपीयू के हो? हाँ, ये यूपीआई होया करे। हैं, वो फोन ना ते ट्रांजैक्शन हो जाए फोन रुपया की। मन्ने तो न्यू बोल्या, तन्ने बोल्या फूफा पढ़ने कोनी आऊं, मैसेज आऊंगे ना, मैं न्यू बताई जाऊंगा कद कितना ब्याज जुड़या। बोल्या मेरा नंबर जुड़वा दे, मैं जुड़वा दिया। देखा? देखा तो कौन था सेटिंग कर? एटीएम अगला तक दे रख्या, कोड तक बता रख्या, सारा करता धरता हो। न्यू बता बाबू, तन्ने के सोच के न्यू मूर्खता अपनाई है? कोनी समझ में आवे भाई, पहले कही थी मन्ने माँ ती, अक माँ प्रदीप ती संभलवा दे इसकी जिम्मेवारी, जब तो भतीजा है भतीजा दिखा था। तो जिम्मेवारी संभालने के काम तो ना करे तेरे भाई ने। क्यों? इसकी नींद तो पूरी ना होया करती। तेरा ईब हो गई होगी नींद पूरी। अरे वो आगा आगा अंडे करदा, अर मन्ने न्यू बेरा सै के न्यू धोखा देगा, भरोसा जीत रख्या था उन्ने। तो आगा आगे भी बाबू जब बे हांडे था, जब तमने उसके ऊपर सब किमे सौंप रख्या था, जे इसके ऊपर सौंपो है ना तो यो भी संभाले, इससे तो तम फालतू के काम बताया करते। ईब के होगा, ये बता दो ना के। ऊपर तो ब्याह आ गया। ईब के होगा, बेइज्जती होगी। क्यों? ब्याह का ब्योंत रहा कोनी अपना, और बरात उल्टी जागी। ना बाबू, देख माँ, इसा काम तो होण को ना दूं मैं, हैं? इब न्यू बता, मेरी मौसी ने पहले ही कह दी थी, बेटी हमने नहीं चाहिए किम्मे भी, और म्हारे गेला जो ये हालात होए हैं, ये मैं उनका आगे बताऊंगी, यही कहानी बन गई, हैं? और कड़ै जागा वो अशोक, टोह उसने, लियो अपने रुपये। न्यू या कहानी बताओगी, बतांदी रिश्ता तोड़ेंगे। सही। पीसा के ताईं रिश्ता ना जोड़ रखा है कि गेल्या, हैं? इसकी पढ़ाई लिखाई ने देख कर ना, हैं? बराबर की जोट ने देख कर ना रिश्ता जोड़ रखा है। मेरे भाई धोरै फोन कर, मैं उससे पूछूंगी वो कित सै कुत्ता। तू ही कर ले, मैं तो छीक लिया उस दौर के में करे जो फोन है, हैं? रांड रोण ने नहीं, खाट सोण ने नहीं। अरे तन्ने जिते रोया कर दी, तू काम का होंदा ना जी, ये दिन कौन देखा है भाई? कौन था काम का? बकवास करेगी, मरवा कोनी। गलती तो तेरी भी सै, तू संभाल ले तो के बात थी? गलती तेरी भी। ना कोनी मानना यो। के काम आगा आगा करे ना, तो जिम्मेवारी तेरे ती सौंपी जावे। न्यू क्यूकर कहा? अक भाई तू ना चल आगे, खेत में जांदा तो मकाले सारे काम में आगे तो छोरा सही है सै। के न्यू बेरा तो बराती वाला न्यू काट के जा गई हो। फिर भी माँ, न्यू कहा करा अपना अपना ही हो सै। बेशक निकम्मा आवारा था, जै इसती किमे संभलवाओ, कम तै कम घर की घर में तो रहे सारी चीज। इस तड़के न्यू फर्क आ जाए उसका है। अगर देख पैसे का था ना जी, तो अपने ने लेके चाल पड़ा। खेत खार में मैं जा हम अपनी जगह ठीक थे माँ, ठीक सै, किते ना किते कमी सबकी रही है, हैं? अर इब ना, ये रोणा धोणा ने छोड़ के ना, आगे जो तैयारी करनी है वे करांगे, और मेरी मौसी और तो मैं करूंगी बात। और बाबू, ये जो 5-6 लाख रुपये है ना, ये अपना खाने पीने पर ला देंगे, टूम छल्ली के पाछे दिए जाएंगे, कम ले लेंगे टूम, फिर बालक बुलक होगा जब दे देंगे। हैं? ठीक कैसे, ये 5-6 भी कढवा ले, नहीं वो उड़ै बैठा बैठा ना भी काट जाएगा। तो इब कोनी कढवा के ल्याई वो भी। तो राम राम जी सारा ने। हाँ। मेरे घर परिवार का तो आ गई है समझ में। आ गई। तो जो ये लापरवाही करा ना, अर या जिम्मेवारी दूसरे के कांधे पर सौंप देवा हाँ, वा चीज भी किते ना किते हमने भारी पड़ा है। तो जो अपना परिवार है उसकी जिम्मेवारी खुद संभालो, किसे बाहर के कंधे पर ना गेरो। हाँ, और खुद भी न्यू सोचे है, कोई ना यो रहा यो कर लेगा, यो रहा यो कर लेगा। यो आलकस है ना, जो मानस का है, यो किते ना किते लेके बैठ जा। हाँ, नुकसान हमने बैठ गया। तो वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।